बाबा भैरुनाथ की आए जो सरदार, हाथ जोड़ बिनती करूं कवि जन बारंबार। भैरुनाथ की जय हो। भैरू का अवतार प्रेम के साथ में सुनो। राजा जटऊ ने राज्य के शासन करते हुए एक ऐसा बाण रखा, उसका नाम जंतर बाण था। ज्यों ही राजा जंतर बाण बजाता तो उसकी नगरी में और उसकी जहां राजधानी थी वहां कोई जादू टोना, रोग दोग कुछ भी नहीं लागता था। नहीं लगता था। राजा जटऊ ने बाण बजाया, बाण राग सुन जग हर्षाया। राजा जटऊ ने बाण बजाया, बाण राग सुन जग हर्षाया। रोग दोष सब दूर भगाया, देवी देव सभी सुख पाया। जादू रोग सब दूर भगाया, देवी देव सभी सुख पाया। राजा जटऊ ने बाण बजाया, बाण राग सुन जग हर्षाया। भैरुनाथ की जय हो। उसी समय जो ही राजा बाण बजातो, राजा का राजधानी के मायने रोग दोग जादू टोना कई ज नी चालता। नी चालता। तो एक कामरू देश हो, वो महान कामण गाय रो जादूगारो देश थो। हाँ। वणी देश के मायने एक लाली लवारी, लूणी चमारण और कपूरी धोबण और गांगी तेलण, चार दूतियां बड़ी अने भयानक जादू टोना जानती थी। वाह भाई वाह। तो वणा ने मालूम पड़ी गई कि उसी राजा रो बाण आपणे कामरू देश के मायने जरूरी चावे, ई वास्ते आपी चालां वणी राजा को बाण चुरे ने ले आवांगा। वाह भाई वाह। तो वी चार ही दूतियां मन में विचार कर और राजा की राजधानी में आए, जादू और टोना से वो राजा को जंतर बाण चुरायो है। वाह भाई। या तो लाली कपूरी दूती आएगी, या तो लूणी गांगी और रांडा आएगी। ले गई, ले गई राजा रो जंतर बाण, पहुंचायो कामरू देश में। ई तो चारी दूत्याओं मिल आएगी, ई तो चारी रांडाओं मिल आएगी। लेगी, लेगी राजा रो जंतर बाण, पहुंचायो कामरू देश में। वाह भाई वाह। बोलो भैरूनाथ की जय हो। चार ही रांडा मिली ने राजा के राजधानी के मायने आई है और छल बल करके वो राजा रो जंतर बाण जादू का रूप से एकदम उड़ायो है और ठेठ कामरू देश के मायने ले चली गई है। वाह, वाह। अब बाण के बिना राजा की राजधानी में राजमहलों में दुख निवास करवा लाग्या, जादू टोना चालवा लागा, राजा रा देश के मायने अनेक प्रकार को दुख प्रकट होयो है। वाह, वाह। देवलोक रा सभी देवता मिल विचार करियो रे, राजा रा बाण बिना अपनी देवलोक भी दुखी है और अठे जादू टोना चालवा लाग्या, कामण मूठ चालवा लाग्या है। राजा रा बाण बिना अपनो देश याने सूनो है। वी वक्त के मायने राजा 33 करोड़ देवता में निमंत्रण दियो है और जो ही याने निमंत्रण गयो राजा रो, 33 करोड़ देवता री सभा बनवा लागी है। देखा किधर होने हुणाओ देखा। आ देवां जाजम ढाली रे चानण चौक में। देवां जाजम ढाली रे चानण चौक में। ये तो भेळा हो गया रे सारा देव, देवां में बिड़लो फेरियो। देवां जाजम ढालियो चानण चौक में। ये तो भेळा हो गया रे सारा देव, देवां में बिड़लो फेरियो। देवां बिड़लो लिखियो रे जंतर बाण को, देवां बिड़लो लिखियो रे जंतर बाण को। बिड़लो फिरे देवी देवां के माय, बिड़ला ने कणी नी झेलियो। भैरुनाथ की जय हो। वीं वक्त के मायने 33 करोड़ देवता री सभा बणी है, जाजम आछी चानण चौक में ढाली है, उठे सारी देवता भेळा हो गया है। देवता भेळा होवा रे बाद में राजा जंतरबाण को बिड़ो लिखियो है और वो बिड़लो देवता रे मायने फेरियो कि कोई भी देवता उसी कामरू देश में जावे और वो बाण लावे तो वो बिड़लो झेले। सारे देवता रे मायने बिड़लो फिरवा लाग्यो है, लेकिन बिड़लो ऊंचो फिरे तो देवता नीचे देखे और बिड़लो नीचे फिरे तो देवता ऊंचा देखवा लाग्या है। वाह भाई वाह। अरे देवता, वणी कामरू देश में कुण जावे? जो जावे वो पाछो देवलोक रे मायने नी आवे है। नी आवे। ये तो दूजा सारा वो देवी देवता। ये तो दूजा सारा वो देवी देवता। देवां कुण जावेला कामरू देश, जो जासी वो नहीं आवसी। यो तो राजा जटऊ को जंतर बाण है, यो तो राजा जटऊ को जंतर बाण है। ई तो रांडा ले गई कामरू देश, कुण जासी वणी देश में। भैरुनाथ की जय हो। वीं वक्त के मायने सारी देवी देवता धूजा है, बोले देवां कुण जावे वणी देश में, जो जावे वो पाछो कोनी आवे। गांगली और लाली लवारी, कपूरी धोबण, लूणी चमारण, चारी रांडा ऐसी खराब है कि कामरू देश में पाछा कोनी आवा दे। नी आवा दे। वीं वक्त में देवता इनकार वे गया है, तो सभी 33 करोड़ देवता रे मायने आद सगत माता कालका। वीं वक्त के मायने काली कंकाली ने थोड़ो जोश आयो, बोले रे देवता, आप आपकी जरणी को थान लजा दियो, दूध लजा दियो। 33 करोड़ देवता में राजा को एक बिड़लो नी झेलणी आयो और कोई कामरू देश के मायने जावा वालो नी मिल्यो, तो पछे बड़ी आफत आवे। वीं वक्त में देवता थे कई काम कर सको हो? कई नी कर सके काम। वीं वक्त में काली कंकाली कई रूप विकराल धारण कर देवता ने बात बोले है। कई बोले, हुणाओ देखा। या तो सूती ज्वाला जागी कालका, देवी सूती ज्वाला जागी कालका। या तो सूती जरणियो जागी कालका, देवां लाजो लाजो जरणी को थान, लिखियो बिड़लो कुमलावियो। कालका अंग से उपाया दो दो पूतड़ा, माता अंग से उपाया दो दो पूतड़ा। जांरा काला गोरा जी धरिया नाम, याने भेरू के बतलाविया। आ जांरा काला गोरा जी धरिया नाम, याने भेरू के बतलाविया। भैरुनाथ की जय हो। सूती ज्वाला जागी कालका, देवां लाजो जरणी को थान, आप आपकी माता को दूध लजा दियो है। वाह भाई वाह। वीं वक्त में कालका जोश के मायने अपणा अंग पे हाथ फेरियो है, तो हाथ फेरते ही पेल तो काला ने प्रगट करियो है, और दूसरी बार मातेश्वरी कंकाली हाथ फेरियो तो हाथ फेरते ही एक गोरो तैयार करियो है। वाह भाई वाह। काला गोरा दोई अंग से उपाया और जांरा काला गोरा जी नाम राखिया और भेरू के बतलाविया। पछे माता कालका बोले कि महाराज आया है वो तो 33 करोड़ देवता रे मायने बिराजो और राजा को बिड़लो कीकर आवे और कीकर झेलो हो। वाह सा वाह। आ पांच पाना रो बिड़लो फेरियो भाई, पांच पाना रो बिड़लो फेरियो, फरता बिड़ला ने काले झेलियो जी। आ पांच पाना रो बिड़लो फेरियो भाई, पांच पाना रो बिड़लो फेरियो भाई, फरता बिड़ला ने गोरे झेलियो जी। आ बिड़लो झेली ने भेरू बोलिया भाई, बिड़लो झेली ने भेरू बोलिया, कालो जावेला कामरू देश में जी। भैरुनाथ की जय हो। वीं वक्त के मायने कंकाली का जाया दोई लाल काला गोरा सभा रे मायने बिराजा है। ज्यूं ही राजा को बिड़लो आयो है, तो झट से प्रथम काले जी बिड़ला ने झेलियो है। वाह सा वाह। माता रे चरणा में प्रणाम कर काले बिड़ला ने झेल कालो बोले, गोरा, आपी दोई भाई कामरू देश के मायने चालांगा और राजा को बाण लावांगा। वीं वक्त के मायने माता कंकाली बड़ी प्रसन्न वेगी कि महाराज आया है वो तो कामरू देश से बात बिगाड़ी ने पाछा मती आजो। मुंडो मती उतारजो। और राजा को जंतर बाण आपने लाणो है। वीं वक्त के मायने काला गोरा जी माता कंकाली से आज्ञा ले और वीं वक्त में कामरू देश में चालवा री तैयारी करी है। हाँ, कीकर करी देखां। मारग लियो विदेश को, चाल्या दोई भ्रात। आज्ञा दीनी प्रेम से यूं कहे कालका मात। ए जीवी जल्दी बेगा आवजो काला गोरा लाल, बाण ले कर आवजो यूं कंकाली का लाल। भैरुनाथ की जय हो। कामरू देश को मार्ग लियो, वीं वक्त में माता रे चरणा में धोक दियो, माता माने सीख देवो। तो कालका माता केवे कि मारा जाया है वो, मारा लाल है वो, तो जल्दी बेगा जावो और पाछा जल्दी बेगा आजो, लेकिन बाण लिया बिगर आवो मती। हाँ, जो मुंडो उतारो मती। हाँ, यानी वे जो काली कंकाली को दूध लाजी जावे। वाह सा वाह। वीं वक्त में काली कंकाली माता कई अपणा बेटा काला गोरा ने सीख देवे है। हाँ, कीकर देवे देखां। बेटा बेगा जावो नी कामरू देश में। जाया बेगा जावो नी कामरू देश में, बेटा सुरारीजो रे वणी देश, समझावे माता कालका। हाँ, माता चिंता छोड़ो ने देवो सीखड़ी, माता चिंता छोड़ो ने देवो सीखड़ी, माता सुरा दवाया माने तान, जावांला कामरू देश में। अयो भाई। जरणी सुरा धवाया माने तान, जावांला कामरू देश में। बोलो भैरूनाथ की जय हो। वे वक्त के मायने कालका माता सीख देवे कि बेटा सुरारीजो वणी देश में, यानी वे जो आप हार मंजूर करने चले आवो, वरना आपको और मारो नाम लाजेगा। वाह सा। तो काला गोरा दोई लाल बोले कि हे माता, क्यों चिंता करती हो? आप माने सुरा दूध पिलाया है, सुरा थान दवाया है, आप तो राजी खुशी रे साथ में सीख दे दो, आपका जाया कभी हार मंजूर नहीं करेगा और वो बाण लेके जरूर चले आवेगा। आवेगा। वी वक्त में तन मन से सीख दइए माता और काला गोरा दोई अपनो देश छोड़ी ने देवता हूँ आज्ञा ले और वी कामरू देश के मायने पहुंचा है। पहुंचा सा। काला गोरा गया कामरू देश में, काला गोरा गया कामरू देश में। पहुंचा पहुंचा बागां के माय, डेरा तो दीना बावड़िया। बोलो भैरूनाथ की जय हो। अब काला गोरा दोई लाल वटा से रवाना विया है, कामरू देश के जंगल के मायने पहुंची गया है। पहुंची गया। और जंगल के मायने एक बड़ो बाग सुंदर आयो है। हाँ सा। राजा रो बाग देखी ने काला गोरा दोई प्रसन्न वी गया, बोले, आपी अठे थोड़ो विश्राम कर लां, बावड़ी दिखे, जल पियांगा, वीरे बाद में जो वेगा सो देखांगा। हाँ, आराम कर लां। काला जी और गोरा जी दोई वी बाग रे मायने चल्या गया। आछो बावड़ी को स्थान देख्यो, सुंदर जल भरियोड़ो देख्यो, हरिया बाग देखी ने काला गोरा जी रो दिल लागी गयो। वाह साहब। विराजमान वे गया। कामरू देश की पणियारियां जल भरवा रे वास्ते आवे। वी वक्त में काला जी गोरा जी थोड़ो थोड़ो पत्तो करे है। हाँ, कई करे? के लाली लवारी को मकान कटे है, कपूरी धोबण को कटे है, लूणी चमारण को कटे और गांगी तेलण कटे रेवे है। वाह, वाह, how हमाली ने नाम काढ़िया। वी वक्त के मायने एक समय लाली लवारण की, लूणी चमारण की, गांगली तेलण की, कपूरी धोबण की छोरियां हाथ में बेवड़ा लिए हुए जल भरवा रे वास्ते आई है। हाँ, बावड़ी पे। बावड़ी पे तो काला जी विचार कर लियो रे कि चार ही दूतियां की छोकरियां है। हाँ। अणा से कई न कई आपी तंत्र मंत्र करांगा, जदी घरे जईने केगा। हाँ, भेदभाव मलेगा। भेदभाव मलेगा। वी वक्त में काला जी बोले कि छोरियां थे कुण की हो? वी वक्त के मायने छोरियां मन में विचार कर लियो रे कि आपणी चार ही जणिया की माता जंतर बाण ले चली आई है। हाँ। ई काला जी गोरा जी जो जंतर बाण लेवा रे वास्ते आया, आपीणा ने भेद दे दांगा तो ई झगड़ो कर लेगा। हाँ, ओळखी काढ़िया। तो वी छोरियां बोले कि चलियो जा, चलियो जाओ, असा नरी देखा अठे मानवी, आप कटा से आया हो, कुणी हो, थाके कई काम है? हाँ, कई काम है थाने? काला ने मन में क्रोध आयो रे, बोले, जात की छोरियां है, वी काला गोरा ने या बात केवे तो झट से काला जी उठा वेते ही चार ही जणिया का बेवड़ा फोड़ी दिया। हाँ। और हाथ मरोड़ी दिया कि जाओ थाणी माता ने कह दीजो। वाह साहब। वी वक्त में चार ही छोरियां बगर जल भरी हुई चली गई है, रोती रोती आपणी आपणी घरे जाए माता ने केवा लागी कि माता, दो मानवी बड़ा भयानक है। वाह भाई। बाग रे मायने डेरा दे रखिया, बावड़ी रे बटे बिराजा, मैं जल भरी ने आई तो माणा सभी रा बेवड़ा फोड़ी दिया, जल ढोली दियो और माणा हाथ मरोड़ी नाख्या। वी वक्त के मायने मालूम पड़ीगी कि जरूर संदेशो आई गयो है। चार ही दूतिया ने मालूम पड़ीगी। हाँ, अबे मौत आवा वारी है। हाँ, वी टेम के मायने गांगली तेलन, लाली लवारी, कपूरी धोबण, लूणी चमारण मन में विचार करे रे, कालो गोरो जरूर कंकाली प्रगट कर भेजी दियो है। हाँ। वी वक्त के मायने काला जी बोले कि गोरा, चार ही दूतियां बाग में कोनी आई है, और मैं अठे बाग रे मायने बैठो रूं और थू जा नगरी में पतो करी ने खबर करी आवजे। हाँ, हाल हमाल करिया। कि वी चार ही दूत्यां मूं होशियार कसी है ज्यादा और कसी ज्यादा कामण मूठ में तेज पड़े है। हाँ, देखा, देख रेख तो कर लां। देख रेख कर लां। तो गोरा जी की तरह नगरी में जावे और दूत्यां रे घरे गया तो पहली कणी के घरे पहुंचा है? हाँ, देखा, किधर गया? गोरो लाली लवारी के घर पहुंचियो। गोरो लाली लवारण के घर पहुंचियो। लाली हरण कर दियो पल के माय, इन लोहो कर तपावियो। हाँ, गोरो लाली लवारी के घर पहुंचियो, लाली हरण कर दीनो पल के माय, इन लोहो कर तपावियो। भैरुनाथ की जय हो। गोरा जी भोळा जीव रा। हाँ। काला जी को केणो मान कामरू देश के मायने चल्या गया है। हाँ, परा गया। तो शुरू शुरू में लाली लवारण का घर को पत्तो वियो है। हाँ। तो ज्यों ही लाली लवारण के घरे पहुंची गया। हाँ। लाली लवारण मन में विचार कर लियो रे गोरो आयो है। हाँ, आयो। वी टेम के मायने मकान में आछो आदर भाव करियो, विराजमान कर दियो है। हाँ। और पछे मकान को दरवाजो बंद करते ही लाली अपना जादू मंत्र चलाया है। अच्छा। लाली लवारी के घरे आछी धमण चाली री, लोह का गोला तपी रिया। हाँ। तो वी वक्त के मायने लोड़ो गड़वा की एरण बनाई दियो। वाह भाई वाह। गोरा जी ने लोहा की एरण बनाई दियो और ऊपरे खूब लोह कुटवा लागा, घण पटके। हाँ। वी वक्त के मायने गोरा जी बड़ा दुखी हुई गया। वाह साहब। मारपीट कदी सहन करियोड़ी कोनी, हाँ। वास्ते घण फिरे शरीर पे। हाँ। काम पड़े जणी वक्त में पाछो गोरो तैयार कर देवे और पाछो सुबह दन उगते ही पाछो एरण कर देवे और सारो ही दिन ऊपरे गर्मी को लोहो तपावे। वाह, वाह। वी वक्त के मायने लाली लवारण बोले रे कि गोरा, तू राजा रो बाण लेवा रे वास्ते आयो। हाँ। लेकिन थने दर्शन तक कोनी वेगा थारा भाई का बाग में जाए। हाँ, हाँ। वी वक्त के मायने गोरो बड़ी दुखी हुई गयो। और थोड़ा दिन वणी जगह लाली लवारण खूब वने सतायो, परेशान कर्यो। हाँ। और पछे लाली लवारण पाछो गोरा को रूप धारण कर कही दियो। हाँ। कि जा अबे, मारी बेन एक और है वटे दूसरी के घरे जा, वा कई केगा थने। हाँ, तो कई के वीने। गोरो कांगी तेलन के घरे पहुंचियो। गोरो गांगी तेलन के घरे पहुंचियो। तेलन कीनो है गाणी वालो बेल, इन गाणी माई जोतियो। भैरुनाथ की जय हो। अब याने गोरा जी मन में बड़ा उदास हुई गया, बोले, एक दूती के घरे पहुंचो तो या हालत हुई है। अबे मारा काला भाई को केणो के चार ही दूतियां नी खबर लेने पछे बाग में आवजे। हाँ, तू आई मती। वरना आवेज मती, आपणी माता को दूध लाजेगा। हाँ। अबे एक दूती इतरो परेशान कर नाख्यो तो तीन और बाकी है। हाँ, कई करेला वी। अबे परेशान वियो थको गोरो गांगी तेलण के घरे चलियो गयो है। हाँ, परो गयो। गांगी तेलण मन में विचार कर बड़ी खुश हुई गई कि नंबर आई गयो है। हाँ। बेरी को दुश्मन को बल याने लेऊंगा। वे वक्त में सम्मान करने अंदर ले गई है। हाँ। और गांगी तेलण घाणी फेरी री। हाँ। घाणी फेरता फेरता ऐसो जादू लगायो, गोरा पे जूं ही हाथ फेरियो। हाँ। और बेल वणी दियो। वाह भाई वाह। बेल वणाते आंख्या के पट्टी बांधी दी। हाँ। और घाणी के मायने जोती दियो। हाँ। अब एक लकड़ी ले फटकारती जावे और गांगी तेलण गोरा ने घाणी में घाल, हाँ, घाणी चलावे है। हाँ, तलियो तेल काढ़े। तेल निकाले। वे वक्त के मायने भीख प्यास लागे वणी टाइम पाछो गोरो तैयार कर भोजन कराते पाछो घाणी के मायने बेल बणार जोते हाके। वाह भाई वाह, आछो कीधो। मारपीट सहन करवाती गोरो बड़ो परेशान वी गयो। हाँ। मन में विचार करे कि मैं काला रे साथ में कामरू देश क्यों आयो? क्यों आयो? अबे देश का दर्शन तो कोनी होवे जो नी होवे, लेकिन मारा भाई का दर्शन भी नी होवे। हाँ, हाँ, नी वे। अब गोरा जी भाई ने बुलावे कि काला, गोरा की भेली आव। हाँ। गोरा जी ने सब बात बटे बाग में मालूम है कि मारा भाई री या दशा, लेकिन मारा भाई ने थोड़ो मूं याने जल्दी चलो जाऊंगा तो कई ध्यान रहेगा। हाँ, कई खबर पड़े? यो कामरू देश है। हाँ। तो गोरा जी की बेल पे काला जी कोनी गया। हाँ, नी गया। अब थोड़ा दिन वणी गांगी तेलण गोरा जी ने परेशान करियो और पछे पाछो तैयार करते ही कह्यो। हाँ। कि जाओ अब तीसरी बेन के घरे गोरा जी वा बाण दे देगा। वाह भाई वाह। गोरा जी की आंख्यां में आंसू आई गया। हाँ। वी वक्त के मायने माता जरणी को थान नी लजावा के लिए तीसरी जगह गया है। हाँ। गोरो कपूरी धोबण के घर पहुंचियो। गोरो कपूरी धोबण के घर पहुंचियो। ओ, गोरो कपूरी धोबण के घर पहुंचियो। धोबण भाटो कर दियो, धोबण भाटो कर दियो, पल के माय गोरा पर कपड़ा धोविया। वाह भाई वाह। धोबण भाटो कर दियो, पल के माय गोरा पर कपड़ा धोविया। आछो कीधो। भैरुनाथ की जय हो। गोरो कपूरी धोबण के घरे पहुंचियो। वे वक्त के मायने धोबण ने भी बात मालूम ही, क्योंकि वो तो देसी जादूगारियो थो। हाँ। धोबण बड़ी प्रसन्न वेगी, गोरा रो स्वागत करियो, पधारो सा, पधारो सा। हाँ। ज्यों ही गोरा जी मईने गया। हाँ। और याने कपड़ा धोवा को भाटो बनाई दियो। वाह, बढ़िया कीधो। आछी सिलाड़ी कर वणी चौक में नाखी दियो और धोबण बैठी बैठी ऊपरे कपड़ा कूटवा लागी, कपड़ा धोवा लागी। हाँ, रोजीना रो काम है वो तो। रोजीना रो काम है। धोबण के घरे ज्यादा कपड़ा आवे तो ज्यों याने गोरा पे कपड़ा धोवे, लकड़ी को आछो डंटियो चोखो बनाई राख्यो, गोरा का शरीर पे फिरे, फिरता फिरता शरीर की चमड़ी लाल लाल पड़ीगी, मारपीट खाई खाई ने। हाँ, कदी बाप जमारो मार खादी कोनी। मार खादी कोनी, कंकाली का जाया लाला, लेकिन टाइम आयो तो मार भी खाणी पड़ी। हाँ। वे वक्त के मायने आछो आछा दिन भर दिन कपड़ा धोवा लागी और या कपूरी धोबण बढ़िया ने परेशान कर दिया गोरा जी ने। वे वक्त में गोरा जी बड़ा दुखी हुई चुक्या। कपूरी धोबण तैयार कर पाछा केवे कि थारा भाई काला जी ने साथ में लेतो आतो तो वंडी भी आरती साथ में वेती जाती। हाँ, पूजा पाठ तो लार लगे हुई जाता। वेती जाती। अब विचार करे कि जाओ, मारी एक लास्ट बेन और चौथी है, जाओ वा कटे कमजोर होवे तो आपने बाण दे देगा, जाओ ले आओ। वे वक्त के मायने गोरा जी बड़ा उदास हुई गया है, आंसू पड़े टपक टपक आंख्या मूं। मन में विचार करे कि अब मैं चमारी के घर जाऊंगा। ऐसो विचार कर गोरा जी चमारण के घरे जावे है। गोरो लूणी चमारी के घर पहुंचियो, गोरो लूणी चमारी के घर पहुंचियो। गोरो लूणी चमारी के घर पहुंचियो, गोरो चमारी के पड़ गयो फंदा माय, झट काला ने बुलावियो। काला खबरां लीजे रे दुखड़ा मायने, काला खबरां लीजे रे दुखड़ा मायने। थने गोरो बुलावे बेगो आव, चमारी मारे कोरड़ा। भैरुनाथ की जय हो। वे वक्त में गोरो लूणी चमारी के घरे पहुंचियो। चमारण बड़ो याने स्वागत करियो है और झट से गोरा जी ने अंदर ले चली गई है। वे वक्त के मायने चमारण हाथ में तो कोरड़ो लियो है और अपने जादू टोना के रूप में गोरा जी के शरीर पे आछा आछा कोरड़ा फेरवा लागी है। वाह भाई वाह। वा माया रूपी जादू टोना जालमा वाली कामरू देश की, गोरा जी वणी से नी जीती सक्या है। नी जीत्या। गोरा जी चमारी के फंदा रे मायने पड़ी गया, मारपीट सहन करवा से अने शरीर बड़ो अने दुबलो पतलो होवा लागो, रुदन करवा लाग्या। जट भाई काला जी ने बुलाया है। हाँ, कितर बुलावे देखां? अरे काला, खबरां लीजे, दुखड़ा मायने थने गोरो बुलावे, चमारी कोरड़ा घणा मारे है। वाह, वाह भाई वाह। वी वक्त में काला जी गोरा की आवाज सुणन कोनी आया है। नी आया। काला जी नी आया तो गोरा जी रोता रोता चमारी के फंदा में पड़ी गया और पछे झट आपणी माता कंकाली ने बुलाई है। याद कीधी। माता कयो कि बेटा मारा जाया, कटे भीड़ पड़े तो मने याद करजे, मैं आई जाऊंगा। तो झट गोरो जी कंकाली ने कैसे मनावे है? माता कंकाली तू झट बेगी आवजे। आ गोरो दुखड़ो देखीने घबरावियो, गोरो दुखड़ो देखीने घबरावियो। गोरे माता ने बुलाई बेगी आव, गोरा री बेली आवो ए। थे तो बेगी आवो भवानी कालका, थे तो बेगी आवो नी ए माता कालका। थारा जाया पड़िया है फंदा माय, चमारी मारे कोरड़ा। बोलो भैरूनाथ की जय हो। वी वक्त के मायने गोरा जी के बेली पे काला जी नी आया तो झट से माता कंकाली ने याद करी है। बेगी आवो ए माता कालका, थारा जाया पड़िया फंदा माय, चमारी मारे कोरड़ा। वाह भाई वाह। चमारी ज्यादा परेशान कर दियो और माता तू जल्दी आजे। अगर मारी बेल पे नी आवेगा तो मैं कामरू देश के मायने खत्म हो जाऊंगा। हाँ, मारी मौत है। वी वक्त में झट से माता ज्वाला कंकाली ने मालूम पड़ी कि मारो जायो बड़ो परेशान है। खांडो खप्पर हाथ में धारण कीधो, वो कंकाली ने विकराल रूप बणायो है और झट से अपने बेटा की बेल पे कामरू देश के मायने आए प्रगट होई है। झट से चमारी के घरे पहुंची, माता कालका चमारी के एक त्रिशूल ठपकारी है, जैसे चमारी का जादू मूठ सभी दूर भागी गया। वाह भाई वाह। वी वक्त में गोरा की आंखां मूं धरड़ धरड़ आंसू पड़वा लागा है माता ने देखी ने, तो माता गोरा ने यूं कयो। कितर कयो? आ गोरा परो चाले नी मारे देश में। ओ, गोरा परो चाले नी मारा देश में। मारे जाये धोखो कर लीनो, आज थने भेजो अणी देश में। माता पाछो आऊं तो लाजे नाम जी, माता पाछो आऊं तो लाजे नाम, ज्वाला लाजे, लाजे यो थारो थान, काला री लारा आवसा। जाया सुरा रीजो रे अणी देश में, जाया सुरा रीजो रे अणी देश में, जाया भीड़ पड़िया तो करजो याद, समझावे माता कालका। हाँ भाई वाह, कई समझावे। बोलो भैरूनाथ की जय। जय हो। वी वक्त के मायने माता ने बड़ी दया आई कि गोरा मारे देश में परो चाल, काले थारा से धोखो कर लियो है। बलवान तो वो थो, लेकिन थने भेजो अटे वो नी आयो। आप मारे साथ में परा चालो, बाण लावेगा तो कालो लावेगा, वरना थू मारे साथ में परो चाल। गोरा जी बोले कि माता, थारे साथ में आऊं तो थारो भी दूध लाजे और मारो भी नाम लाजे। संकल्प करने आयो हूं तो काला के साथ में आऊंगा, लेकिन मैं आपरे साथ में तो नी आऊंगा, बाण लेके ही जावांगा। वी वक्त में माता बोले कि बेटा, सुरा रीजो अणी देश में, यो कामरू देश है, आछा आछा अणी देश मूं पाछा आपणे देश कोनी आया, जो देश में आवे वो पाछो नी आवे, चार ही दूतियां बड़ी खतरनाक है। वी वक्त के मायने माता कालका जोश के मायने खांडो खप्पर ले चाली है। चाली तो आपणे देवता रा लोक में पहुंची है, 33 करोड़ देवता डरवा लागा है। वाह भाई वाह। माता रो भयानक रूप देखी ने एकदम बड़ा डरपी गया देवता के आपां ने कठे आ मातेश्वरी खत्म कर देगा। तो जोश उतारवा रे वास्ते महादेव जी रस्ता में आड़ा सुई गया, ज्यों ही कंकाली जोश में आई री तो महादेव जी के पांव लागी गयो। झट से कंकाली माता की जीभ निकली गई, ओ शंकर भगवान के ऊपर मेरा पैर लग गया। तो मातेश्वरी की जीभ बाहर है, तो आज भी कालका माता की जीबान बाहर है। सारो जोश उतरी गयो। कालका माता देवता रे शामिल देवलोक में चली आई है और वटने गोरा जी लूणी यानी चमारण के वटू रवाना विया है। चमारी कयो कि जा थारो भाई कालो बाग में बैठो, वणी ने भेजी दीजे, थारो नंबर तो खत्म वे गयो। वाह भाई वाह। अब गोरा जी उदास विया थका बाग में गया तो काला जी पूछे, क्यों भाई गोरा, थने कसोक राख्यो, घणा दन ऊं आयो, आछो लाड प्यार ऊं राख्यो? हाँ, अच्छी खातिर कीधी वेगा। वणी वक्त में गोरा जी की आंखां में आंसू आया, रे काला, मने घणो आछो राख्यो, चोखो राख्यो, घणो लाड प्यार ऊं राख्यो। खूब मार खवाई। तो काला जी बोले कि गोरा, थारा कपड़ा ऊंचा कर, थारा मोरां के मायने धाग कतराक लागी रिया? हाँ, हूँ गणूं देखां। वी वक्त के मायने गोरा रे आंसू आया, रे मने क्यों भेजो वणी देश में, थारो बाण अबे कदीज नी मिलेगा। नी मिलेगा। खबरां ले गोरा जी आया, काला ने सब हाल सुनाया। खबरां ले गोरा जी आया, काला ने सब हाल सुनाया। नानी मार से मुझको मारा, मिले नहीं अब बाण तुम्हारा। नानी मार से मुझको मारा, मिले नहीं अब बाण तुम्हारा। बोलो भेरूनाथ की जय हो। गोरा जी बोले, काला, मने घणो चोखो राख्यो, लेकिन मारो शरीर तो देख, थने दया कोनी आई। मने अकेलो भेजी ने तू बागा में बैठो रही गयो, माता कंकाली चली आई, लेकिन तू मारी बेल पे नी आयो। नी आयो। मने घणो दूत्यां परेशान करियो रे, मार पीट सहन करी करी ने मेरा याने शरीर बड़ा दुर्बल हो गया। अब काला जी ने बड़ी दया आई। वी वक्त के मायने काला जी बोले कि गोरा, अब तू बागा में रीजे और वणा रांडा की खबरां लेवा रे वास्ते तो मैं जाऊं। हाँ, अबे मारो कमाल देख। थारो बदलो तो मैं लेऊंगा। वाह भाई वाह। गोरे देवां ने बुलाया बागा मायने, काले देवां ने बुलाया बागा मायने। देवां भीड़ पड़िया तो भेळा आया, आवो नी कामरू देश में। भैरुनाथ की जय हो। अब काला जी बोले कि गोरा, राजा को बाण लेवा तो 33 करोड़ देवता मूं माता आपां ने भेजा है, लेकिन 33 करोड़ देवता ने देखो थोड़ा मैं बरदई लेऊं भी, कोई मारी सहायता पे आवे कि नी आवे। तो काला जी बाग रे मायने बैठा बैठा देवता ने, खास खास देवता हा वणा ने हेलो पुकारियो और नूतो दियो कि काला की बेली पे आजो। आवजो। पेली पेली नूतो गणपत जी थाने नूतो, देवां रा अगवाणी बेगा आव, बागा में बेगा आवजो। पेली पेली नूतो ए, माता कंकाली थारे नूतो ए, जाया री मनाई बेगी आव, आवो कामरू देश में। हाँ, पेली पेली नूतो बावन भेरुड़ा थारे नूतो जी। मन आया बेगा आव, आवो कामरू देश में। भैरुनाथ की जय हो। वीं वक्त में काला जी देवी देवता ने बुलाया। पेली पेली गजानन जी थी, 33 करोड़ देवता रा अगवाणी हो, रिद्ध सिद्ध का दातार हो, आप भी मारे झगड़ा में पधारजो। पेली पेल। और माता कंकाली, थे माने प्रगट कर कामरू देश भेजा है, मारी मदद पे जरूर खांडो खप्पर ले जरूर हाजिर रीजे। तू ही आवजे। और पेली पेली नू तो 52 भेरू जी, आप ही मारा भाई हो, काला का मनाया बेगा आवजो। थाई आवजो। कामरू देश के मायने तैयार रीजो। हाँ, रीजो सा। पेली पेली नू तो ए, आवरा उटाला थारे नू तो ए। भायां री बरदाई बेगी आव, बागां में बेगी आवो ए। पेली पेली नू तो ए, जांतला जोगणिया थारे नू तो ए। आ काला री मनाई बेगी आव, आवो नी कामरू देश में।